नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठठे में ख़बर ॾींदा हलूं त ठठे शहर में काफ़ी महीने खां गटर नालनि जी सफ़ाई न थियण सबबि घटियूं तलाहनि जो ॾेख ॾियण लॻियूं आहिनि। शहरनि ज़िले ठठे जी इंतिज़ामिया खां फ़ौरन गटर नाले जी सफ़ाई जो मुतालबो कयो आहे। सिंधी प्राइमरी गर्ल्स स्कूल ठठे शहर जे भरिसां नालियुनि जो निज़ाम धरम भरम थियल गंदो पाणी मौजूदु हुजण सबबि शहरी तोड़े स्कूल जे ॿारनि शहरनि खे शदीद मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। बार बार सोशल मीडिया तोड़े प्रिंट मीडिया मुसलसल ख़बरूं हलण बावजूदि ठठे शहर जे गलियुनि में गंदगी ताहाल मौजूद गटर नालनि जी सफ़ाई न थियण करे गंदो पाणी ओवरफ्लो थी वियो। गलियुनि में जमा थियण लॻो। अञा ताईं को बि खड़तेल न निकितो आहे। शहरनि सख़्त परेशानी खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जल्द सफ़ाई करे शहरनि में फैलियल बेचैनी ख़त्म कई वञे, ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।